मैं एकदम 100% श्योरिटी से बोल सकत हूँ, एक बार एक घर के एक महिला भी देख ली ना, तो वापस जाके पूरा अपन घर ला उठा के लेके आही फिल्म देखे बर। नारी शक्ति है और शक्ति ला कोई रोक नहीं सके, तोड़ नहीं सके। नारी के अंदर शक्ति है, होथे सब्बो ला तोड़े के। ये पिक्चर के कहानी है। रघुकुल रीत सदा चली आई, जहाँ मिलेगा वही होगी सुटाई। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो अपन चैनल सीजी नरेश और मैं आज पहुँचे हूँ श्याम टॉकीज रायपुर में और फाइनली ये पिक्चर बहुत संघर्ष के बाद में ये फिल्म जानकी लग चुके है, हमर साथ में है, देख सकत हो आप मन एक्शन स्टार दिलेश साहू, ग्लैमरस हीरोइन कहे जाथे छत्तीसगढ़ के अनिकृति चौहान जी है। दोनों झन से हमन गोठ बात करबो। ओखर पहले आप मन ला कहना चाहूँ कि ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करू और पिक्चर अभी तक अगर नहीं पहुँचे देखे बर तो जरूर अपन नज़दीकी सिनेमा हॉल में पहुँचो और साथ ही साथ ओटीटी में भी आप मन ये फिल्म देख सकत हो। रघुकुल रीत सदा चली आई और जहाँ मिले वहीं होगी कुटाई, ऐसे डायलॉग है, मोर कहना नहीं है, एक्शन स्टार दिलेश साहू के। और जब ये मार देथे, मारथे, ओकर बाद जो मार खाने वाला है, उहू मन भी ये डायलॉग ला कहीं ना कहीं दोहराथे। एकर अलावा अनिकृति मैम के भी बहुत सारे डायलॉग है, लेकिन ओकर डायलॉग ला ओकरे कर रहन दे, काबर के हमन नहीं बोलन अभी फिलहाल। मैम से ही सुनना चाहबो। आज तो बहुत खुशी के बात है और आज छत्तीसगढ़ के साथ साथ आज पूरा भारतवर्ष में हमर छत्तीसगढ़ के पहले हिंदी फिल्म शामिल होए है और काफ़ी समय से स्ट्रगल रहिस हे, 6-7 महीने से जेकर हमन सेंसर से जूझत रहेन, लेकिन हमर बड़े भैया मोहित साहू जी आखिरकार ला ही लिस, सेंसर जिता के ला लिस। और ये जीत है हमर छत्तीसगढ़ के जनता के जीत है। और ये मैं तो अपन आप ला गर्व मोला महसूस होथे कि ऐसन फिल्म जानकी जेन आज पूरा भारत के कोना में लगे है। और मैं सब ला बोलहूँ कि हमर छत्तीसगढ़ के सबो जनता मन ला कि आप सब अपन सब परिवार के साथ हमर फिल्म ला देखव जानकी ला, जेकर बेसब्री से इंतजार रहिस हे। आज श्याम टॉकीज में घलोक आज दाई ददा भाई बहिनी मन इतना मया मिलत, ओकर मन के इतना आशीर्वाद मिलत और कचाकच आए हे आज। जे हमन मतलब बताइस कि फिल्म ऐसे लगिस कि यकीनन लाजवाब फिल्म, आज तक ऐसन एक रौद्र रूप कहा जाए, बोलथे जानकी माता के रूप है। और खैर तो मैं साथ में तो ही हूँ, मैं बाकी नहीं बताऊँ, लेकिन एक बोलथे जब कहानी कुछ अलग ही मिले है और ओला काफ़ी पसंद करत है। ये हमर सफलता के पहली कड़ी है और मैं सबो हमर छत्तीसगढ़ के साथ साथ भारतवासी के निवासी मैं जरूर बोलहूँ कि ये हमर फिल्म ला देखव और अपन आशीर्वाद मया दुलार दव। नहीं मैम, का कहना चाहोगे? मैं बस इतना बोलना चाहूँ कि बहुत मेहनत करे हन ये फिल्म के पीछे और ये चीज़ से हमर छत्तीसगढ़ के जनता भी वाकिफ़ है कि कतना अग्नि परीक्षा पूरा टीम ला और हमर भैया ला, मोहित साहू जी ला देना पड़े है और हमर फिल्म जानकी ला अग्नि परीक्षा देना पड़ गए है। तो ये मामूली बात नहीं है, कुछ ना कुछ खास बात होही जेकर बर ये फिल्म ला रोके जात रहिस हे। छत्तीसगढ़ के पहली हिंदी फिल्म है, हर छत्तीसगढ़ के नागरिक ला गर्व महसूस करना चाहिए कि एक नया कदम छत्तीसगढ़ से उठाए गए है। हमर संस्कृति, हमर रहन सहन, खाए पिए के तरीका अब अन्य प्रदेश तक जाही। ये अतके बड़े प्रयास हमर भैया ह करे है, मोहित भैया ह। ओकर प्रयास ला आप मन सफल बनाओ और हमर मेहनत ला सफल बनाओ। ये सिर्फ आप मन कैसे कर सकत हो? अपन नज़दीकी सिनेमाघर में जाओ और हमन ला आशीर्वाद दो। ये फिल्म में कहीं ना कहीं बाल विवाह ला भी दिखाए गए है, है ना? और का होत रहिस कि एक जमाना में छोटे छोटे उम्र में शादी कर देत रहिस, तो ये मैसेज आज के जनरेशन मन ला कैसे मैसेज देथे, कैसे सिखाई? देखो, ये कहानी भी हम लोग अभी की नहीं बतात हन, ये कहानी भी 2000 के पहले के, 2000 के आसपास के कहानी है। तब भी होत रहिस हे ये चीज़ें, है ना? तो ये चीज़ ला बंद कैसे करना है और एकर से का पीड़ा, एक महिला कतना डिस्टर्ब होथे माइंड से, ओकर लाइफ कतना मा झेलना पड़थे ओला, ये सारे चीज़ दिखाए गए हैं। लेकिन ओमा ये भी दिखाए है कि हाँ, अपन आप ला संभालना कैसे, एक लड़की होए के नाते वो बहुत संभालिस अपन आप ला। तो बहुत अच्छा मैसेज दे गए है। ये मैसेज ला हमन अभी तक के हिडन रखे रहे हैं, जो अब फिल्म के द्वारा अब ओपन हो गए है, पब्लिक ला अब समझ आही कि हाँ, सिर्फ यही मैटर नहीं है कि नारी सशक्तिकरण काबर एमन बोलत है, अब धीरे धीरे पब्लिक ला समझ आही। अच्छा, एक चीज अउ है, जो घटना जो होथे, है ना, कोई भी महिला के ऊपर में जो घटना घटथे, अधिकतर बाहर से ज़्यादा घर परिवार में ही वो ह चीज़ें घटना घटथे, और ये चीज़ में भी फिल्म में भी दर्शाए गए। एकर बारे में आपके का कहना है? देखो भैया, बहुत सारे ऐसे केसेस है। मैं अभी देखो, मैं काउंटिंग करूँ तो मोला निकालबो तो बहुत सारी चीज़ निकलही। ऐसे बहुत सारे क्राइम है जो होथे, और आजकल की डेट में तो बोलथे ना कि पहले बोला जात रहिस हे कि देखो बेटा, बाहर जात हो, आराम से जाहू, बने ले जाहू, लेकिन अभी बोलथे ना कि अपन बेटी घर में ही सुरक्षित नहीं है, तो वो चीज़ होवत है। ओखर बर सतर्क करना है सब जनता ला, और सबले पहली अपन बच्ची मन से अतना आप मन मतलब फ्रेंडली हो जाओ, दोस्त बन जाओ कि ओमन ला एक छोट छोट चीज़ें समझा सको। एक दूरी मत बनाओ, माता पिता वाली दूरी मत बनाओ, एक एक छोटा छोटा चीज़ सिखा सको। जब ये मेंटल स्थिति से एक लड़की गुजर जाथे ना, तो ओखर बाद ओला लगथे कि वो ओखर जिंदगी खराब है, लेकिन ओखर जिंदगी खराब नहीं है, खराब वो मन लोग है। वो लड़की, हाँ, वो सिचुएशन पैदा करे। नारी शक्ति है और शक्ति ला कोई रोक नहीं सके, तोड़ नहीं सके। नारी के अंदर शक्ति है, होथे सब्बो ला तोड़े के। ये पिक्चर के कहानी है। शिखा चितामरे जी है, जेन हा आके आप ला कहीं ना कहीं वो चीज बताइस कि नहीं बेटी, तैं हा ये चीज कर, लड़, ऐसे करके। शिखा मैम के बारे में का कहना है? वो भी बहुत एकदम एनर्जेटिक हीरोइन है। मैं बचपन में भी ओखर संग काम करे हूँ, मोला नहीं पता रहिसे कि भैया अभी अचानक से ऐसे फिर से एक टाइम आ के जेन फिल्म में मैं हीरोइन हूँ, ओमा दीदी मोर साथ काम करही, तो ये बहुत अच्छा अनुभव रहिसे साथ में स्क्रीन शेयर करके। दिलेश भैया, आपके डायलॉग हमन फिर से सुनना चाहबो। मैं तो इसने बोल दे रहे हँव अपन टूटी फूटी डायलॉग डिलीवरी में, आप एक बार डायलॉग। मैं देखे रहे हँव भाई, तो ते बहुत अच्छा बोले रहे। दो ठो डायलॉग तो बिल्कुल ते बोले रहे। रघुकुल रीत सदा चली आई, जहाँ मिलेगा वही होगी सुटाई। क्या बात। त ये में एक चीज अउ है देखे बर हमन ला, कॉमेडी में अगर देखी जाए तो जो आपके माता जी है वो बिकट आप ला गारी देथे और छत्तीसगढ़ी और हिंदी मिक्स करके गारी देथे। ये घर में भी आप ओरिजिनल में ऐसे सुने मिलथे? नहीं। मीठा वाला, ऐसे नहीं है गलत, मीठा वाला गाली। नहीं, आज तक तो घर में ऐसा, पहले से तो पता था, मैं जब शूट करते हैं तो बड़ा तीखा लगत रहिसे। कैसे? यार, नहीं, ऐसा सुने के आदत नहीं है ना। अच्छा, हाँ। ओफो, रोगहा बोल देथे ऐसे बोल के। लेकिन जी अंदर मचला जाए। तो कहीं ना कहीं फिर मैं बोलता हूँ, यार, शूट है, ये चीज ला तो सहन करे पड़े। तो फिर उस टाइप से ओकर बेटा बने मैं। हाँ। उस टाइप से किरदार घुसे। जी। फिर मोला फर्क ही पड़ना बंद हो गया। मैं कहा, तो मैं तो रघु हाँ। ते कतनो गुनगाल कर ले दाई, कोई फर्क नहीं पड़ने वाला। लेकिन रघु जो कैरेक्टर है और दाई के बॉन्डिंग बहुत मज़ेदार है। और वो तो मैं बाकी कुछ नहीं बोला, वो सिनेमा हॉल में देख के ही मजा है। जी, जी। त संगवारी हो, आप मन लास्ट में देखे हो, पार्ट 2 के भी अगोरा है, और जैसे कि मोहित भैया घलो कह दिया हवा कि पार्ट 2 के अगोरा है, पार्ट 2 के भी अपन इंतजार करबो। एकर अलावा मैसेज में दर्शक मन ला का कुछ अपील करना चाहू, ये सिनेमा हॉल तक फिर से आए? मैं अतके अपील करना चाहत हन हमन की छत्तीसगढ़ के पहले हिंदी फिल्म है, जेला हमन बहुत टाइम तक संघर्ष करे के बाद आज ये जीत है, ये हमर जनता के जीत है, हमर दाई ददा भाई बहनी मन की जीत है। तो वो सब जनता ला मैं बोलहूँ कि अपन नज़दीकी सिनेमा में अपन सपरिवार के साथ देखाओ ये फिल्म ला और हमन ला अपन आशीर्वाद दो और जानकी भागे ला सफल बनाओ। मोर भी बस यही अपील है कि आप मन ज़्यादा से ज़्यादा संख्या में, मैं ये बोलूँ कि महिला मन जाओ, काबर कि बहुत अच्छा फिल्म है और महिला के ऊपर आधारित है। फिल्म के नाम भी जानकी हरे। और फिर मैं एकदम 100% श्योरिटी से बोल सकत हूँ, एक बार एक घर के एक महिला भी देख ली ना, तो वापस जाके पूरा अपन घर ला उठा के लेके आही फिल्म देखे बर। काबर के बहुत अच्छे शिक्षा भी मिलत है, समझदारी के चीज़ें सीखे बर मिली, कैसे उठना बैठना रहिथे, रिश्तेदारी कैसे निभाना चाहिए, बहुत सारे चीज़ सीखे ला मिली। बिल्कुल, आप मन ये वीडियो अगर जो देखू पब्लिक रिव्यू वाले में, जितना महिला मन देखिस ना फिल्म ला, कहत रहिसे कि ये फिल्म कब तक लगही करके पूछत हे। काबर ऐसे पूछता हूँ ओला तो बोलथे कि हमन फिर से आना है। तो मैं बोले जब तक आप मन देखे बर आहू तब तक ये फिल्म चलही करके। तो बोलथे ठीक है, हमन अउ बाकी मन ला लेके आबो करके। तो आप मन पब्लिक रिव्यू वाले वीडियो में जरूर देखू। और ये जो कोई भी पिक्चर जब आथे, समाज के आईना होथे वो, तो ये फिल्म में बहुत कुछ ऐसे नारी शक्ति के ऊपर, नारी संघर्ष के ऊपर में ये चीज़ दिखाए गए। तो जरूर आप मन आओ, ये फिल्म ला देखो, मया दुलार आशीर्वाद दो। और ये जतना गोठ बात है तेला आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।